شخص محمد تنبيون لنمي أقبل بوستاني استغفر محمد دعوت بيسير دوستين كن चल कुनिए उर्दों शख्सुरी का अहज़ाबी थावेंगे खंदक़ी खवा यद्बी कुरैश बो खुलुंगना छोमा नाम खर परे मकस्तगफु मुहम्मद जोगी की ज़रे उम्मत को निखा हुक्म खुदा को मेराज का तख़फ़ीफ़ ब्यसना जिब्रील न खुदा से माइदा कल फोल रनेना नफ्सी शिफा दुख से नना از آدم و عیسی کنگا دم بچه گینو نزگخ سے شفا عدل جوگی یکفو محمد